कहो दुखन भाई, एगो तोरे बेटी रहता आय गोतिया नैया के नाम बुलैले आओ, शादी ब्याह कहीं कर दे, रात दिन बतियात रहा का ठीक लगा। कोची होलो दम खिसियाल नहीं, हर बेटिया कोची कर दिल का? एगो तोर बेटिए रहता, जहाँ देखे तोर बेटिए के चर्चा चलत रहा। का करियो लुखन भाई, लड़का उड़का तो खोजते ही है, इनसे लोग ओकरो निपटाई देवे। अरे मुखिया जी के बेटा है वो, शादी कर ले कहे थे मुखिया जी, बातचीत कर लियो का और से। शादी लगा दो लुखन भाई, तोहर बढ़िया एहसान मानो। ठीक हो चला यो, मुखिया जी से बातचीत करके जरा फोन करो आओ का। ओ बकरो दू बच्चा तेरो मुंह दिखे, ओ बकरो दू बच्चा तेरो मुंह दिखे। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम लुखन भाई, आवा बैठा। का बैठियो मुखिया जी, खेती बाड़ी में फसल लियो। पानी लाही रे बेटा, ठंडवा में तरास मारा का बाजी, बड़ी हाली हाली पानी मांगे ही। अरे हम ना मांगे थी रे, जरा एगो मेहमान आले तो और पिए में ही खिए में ही। अच्छा लावा हियो। ता मुखिया जी बेटवा के शादी उदी करवा इन साल की ना करवा? लड़की उड़की पता चलते तब ने शादी करो लुखन भाई, कि बाय में घोड़ी से कर दिया। ला बाजी पानिया। अच्छा रख ले। देखा मुखिया जी, हमार नजर में एगो लड़की बढ़िया पता चल लो है। तो शुभ काम में देरी लुखन भाई, चला जल्दी जल्दी कर ले का देखा देखी। केकर देखा देखी के बात कर रहे थे बाजी? औ हती घर में 75 गो, तोरे सोचे थी कि इन साल शादी ब्याह हुआ कर दिया। बाबा जी अभी हम शादी ना करवा, अभी हम लड़का ही है। अरे तू लड़का ही, आपका बुढ़ारिया में शादी करवा ही? अब तोर मर्जी बाजी जे कर। मुखिया जी उखानी की कहिया बुलाइयो? अरे जी अभी तो 1-2 दिन काम हको, आवा ने तू 15 तारीख के। ठीक हो तो हम 15 तारीख उखानी के लेके आए हो, ठीक रे? ठीक हो तो लेके आवा ने। अब दुखन भाई को बता दे, लड़का तो पता चलिए गए, बड़ी टेंशन में होता थी। लाओ फोन कर दे। हेलो दुखन भाई। पापा बारे धुंधे हो चाचा। पापा फोन आलो। हेलो हेलो। हाँ दुखन भाई बोला ने। हाँ लुखन भाई, आप कुछ पता चल रहा? हाँ लुखन भाई पता तो चले कैले, मुखिया जी कहे तो हाथी बेटो के शादी कर ला से 15 तारीख के बोला तू ने, तैयार हुआ रहिए आओ का। ठीक हो लुखन भाई, तब 15 तारीख के तोहर घर तैयार हो के आज हुआ हम। हमार घरे का हमरा देखे वाह मोड़े पर रहिए न खड़ा हम वो तैयार होके। अच्छा ठीक होता। बैठा दुखन भाई। बड़ी देरी कर दिला लुखन भाई। का करिए दुखन भाई, सानी पानी देवे लगल तब। देख ला लुखन भाई, ये एगो मुखिया जी के घर दुआर, देखा ये मुखिया जी के माल उल हो, ये देखा भाई से गाभी ना को बेटिया यहाँ आई तो खेबे कर दे दूध। प्रणाम भाई साहब। प्रणाम भाई साहब। आवा बैठा। और सब भाई साहब आवे में तकलीफ उकलीफ ना होलो? तकलीफ का बात करा भाई साहब, आवेला तो है हला। नाश्ता पानी लावा ना रे। अच्छा मुखिया जी नाश्ता पानी तो हो ही गया है, अब जरा लड़का को बुला दे, देख लेता थी। हाँ बुला दे you. आइन बाबू कोची कर थी? आवा you बाजी, थोड़ा सा पौडारो लगा ले। अरे तू पौडारवे खासे रही, कखनी से सब आके बैठल थी। अच्छा आवे थी ते तू राते। देखा दुखन भाई, यही लड़का को। जे पूछे ला हो से पूछ ला, ना आगे पीछे कहिया लड़को ना को ठीक। का पूछे लुखन भाई? का नाम होलो बाबू? हमर नाम होलो गोरा खिलाड़ी। अच्छा पापा के का नाम होलो बाबू? पापा के नाम को श्री राजेंद्र यादव। अरे नन का तू कुछ पूछमी पूछिन ता। कौन कक्षा में पढ़ा बाबू? अच्छा रूपा फ्रंट लाइन के वही वाला हम पेनवे कराइयो। इसको कल पढ़ा रहे हैं भाई का अच्छा मतलब अभी तक मालूम ही नहीं है और कहते हैं शादी करेंगे। हम थोड़ू ना पढ़ाई भाई साहब, पढ़ावा मैडम ना काची पढ़ावा है। अरे कौन क्लास में पढ़ाई से पूछे था तू? क्लास नाम फर्स्ट क्लास में पढ़ते हैं, क्लास का नाम है नौमा, उसका नीचे लगा रहता है कौमा। लुखन भाई जरा साइड में आवा ने। का बात है दुखन भाई, एकदम साइड में बुलावा समझिया में सठवा का। अच्छा चलन था साइड में चलन। अच्छा लड़का पसंद हो बा बेटा के कि ना? में गेरा लुखन भाई, लेकिन लड़का दम संस्कारी है। अरे पसंद हो दोनों के कि ना से बोला नहीं। इलाज लग लड़का पसंद हो। ठीक हो मुखिया जी, काहे तो तू लड़को पसंद हो। बोला कहिए लड़की देखे आवा। अच्छा आज मंगर हो गलो ने, हमू आवा यो बूध के। ठीक हो मुखिया जी चलाइयो, जरा आइए तो फोन कर दिया, नाश्ता उस्ता जरा इंतजार कर लेते। अच्छा ठीक हो, हम आए वो तब फोन करके बता दो। आज बूध होइए गला, लो फोन करके बताइए देही आज। हेलो दुखन भाई आवे थियो जी? अच्छा आवन था इंतजाम कर लिया। कहाँ जाई थी बाजी? बाड़ी दम पहन ओढ़ के जाई थी। अरे जा ये लड़कियां देखे रे। लड़कियां देखे जाई थी बाजी? हमरे लानी देखे जाई थी तो हमू जीवा। हट तू कहाँ जीवा ही? हाँ जीवन अब सब तो जाती। अरे बाबू आजकल के जमाना में ना जाती, अभी जाई ता बढ़िया से देखी आई कौन को तरना ले लई। प्रणाम भाई साहेब। प्रणाम भाई साहेब, आवा बैठा भाई साहेब। लुखन भाई जरा नाश्ता पानी लावा, कुटुम्बा ना गल थी। ठीक ठीक लावे थी हो, जरा बैठा के रखा ने। नाश्ता पानी तो होइए गले भाई साहब, जरा बच्चिया के बुलावा ने। अच्छा ठीक हो तो बुला दे तुरंत, निकाली ने लाजो। आप सभी भाई चाचा भाई बहन सबसे नमस्कार प्रणाम। देखिए मुखिया जी यही बेटी है, जो पूछना है से पूछ लीजिए। नाम कोची होलो मुनी, और पापा के नाम काची होलो, और कौन क्लास में पढ़ा है? हमार नाम होलो लाजो, हमार बाबूजी के नाम होलो दुखन, हमार चाचा के नाम होलो सुखन। हम क्लास 3 में पढ़ाइयो और बाकी हम सब जान फेरी हूँ। ठीक है मुनी तू जो। अब हमरा लड़की पसंद हो भाई साहब, लेन then के जरा बात कर ला। अच्छा लेन then छोड़ा ने, अभी लड़कियां जरा मामू देखता थी लड़का हो गया था, उनमें बातचीत हुई था लेन then के, टेंशन का ले ले। हेलो नमस्कार प्रणाम दोस्तों, हमें गोरा खिलाड़ी और ये है हमारा मगी कॉमेडी टीम। आप लोग इसी वीडियो का पार्ट 2 देखने के लिए आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। Thank you.